ए रानी, कुछ तो बोल। नइ बोलंव, जा, कहि देंव ना। तो हेलो संगवारी हो, सब्बो के ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो देख के तो समझ आ गिस होही कि आज का बकचोदी होने वाला हवय। तो आप मन देखे हो कि आजकल कुछ भी वीडियो म गाली वाली आवत हे तो मतलब वो ट्रेंडिंग में पहुंच जावत हे। तो यही चक्कर मन म मतलब दू चार लौंडा मन ऐसे हवय, पूरा गाली गलौज, गाली गलौज कर करके पूरा मतलब आज अपन नाम बना रहे हे कहिके। अब जैसे कि ये वीडियो देखा। हाँ जी, का जी, का होगे? धरा तुम्हार फोन, आदमी पर तुम्हार जिगरी दोस्त अपन फोन करे हे। तैं कइसे जानदा रे मोर जिगरी दोस्त हे तेला? ओ भड़वा फोन ला उठाते साथ दाई बहिनी के बकथे, तऊ कोन होही तुम्हार जिगरी दोस्त? धरा लवा। फोन मार। अब ए भाई ला तो आप मन जानबे करत हो, अब नामी मतलब सब्बो के जानत हे, पूरा छत्तीसगढ़ में वायरल हो चुके हे बंदा हा। ओइसने अब ए भाई के वीडियो ले लेवा। एती जाबे, ओती जाबे, काला लाबे, काला पाबे, मोर लंग आबे, मोर ला खाबे, फॉलोअर बढ़ाबे, स्वाहा। का होगे? उठ बच्चा, उठ, बता तोर का समस्या हे? बाबा, मोर फॉलोअर नइ बढ़त हे बाबा। तोर हाथ दिखा बच्चा। तोर हाथ म हे नारी, तोर कुला म हे बीमारी, अउ अम्मट गोम्मट झन खाबे, धर के चले जाबे। अब ए भाई मन ला तो आप मन अच्छे तरीका से जानत हो कि इमन के इसना वीडियो बनाथे, इखर वीडियो कतना चलन में हवय, है ना। लेकिन इखर में ये बात तो हवय कि इमन एक्टिंग जबरदस्त करथे, एक्टिंग एकदम तगड़ा वाला करथे, ये तो मैं मानत हूँ। तो लेकिन एक झन अउ भाई ला देखा। चार दिन के मया हमन नइ करन, हमन गाँव के आशिक हरन, खेत खार म। कुछ भी। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। अब ए भाई ला मैं का कहि सकत हूँ, ए भाई हर तो अउ एकदम हद ल पार कर दे, अउ लंबा लंबा बताथे। एखर तो गाली तो अपन सुनत तो फिर ओतने में शर्म से झुक जाए पूरा। भका भक देवल। पता नहीं ये है, तमाशा करत हे। कैसे रखे पता नहीं। एखर अउ एक ठन वीडियो देखा। जिंदगी म काम बूता करहू त आगे बढ़हू, अउ प्यार मोहब्बत के चक्कर म पड़हू त एक दिन पक्का। त ए भाई के बात म तो बहुत दम हवय, एला तो मैं मानत हूँ, लेकिन अउ कुछ धरा देतिस, कांदा ला ही धरा देतिस साले ला। अब एखर डायलॉग ला जैसे नॉर्मल आदमी जैसे मैं ह बोलते हूँ, त कैसे बोलते हूँ, अपन सुना। जिंदगी म काम बूता करहू त खाहू पेड़ा, जिंदगी म काम बूता करहू त खाहू पेड़ा, अउ अगर टूरी चक्कर म पड़हू त खाहू लेड़ा। पर ये वीडियो ज्यादा वायरल नहीं होतिस, एला महू मानत हूँ। कुछ एक्स्ट्रा करबे तभे वायरल होथे, जेला वो बंदा समझ चुके हे, त वो करत हवय अलग। ओखर इंस्टा में देखे हूँ, 1 लाख प्लस फॉलोअर हो चुके हवय। अउ हमन साले 3 साल ले मेहनत करत हन। हटत रह, हटत रह, ठंडा लगा। तो अभी ले दे के यूट्यूब में 1000 होइस हवय। पतली कमरिया मोरे, हाँ, तिरछी नजरिया। एती पेपर चलत हे, जा पढ़बे लिखबे। पतली कमरिया, पतली कमरिया। अगर फैमिली मन के बीच अगर इखरे वीडियो हमार बीच चल गे गलती से, तो का सीन होही, तेला एक वीडियो के माध्यम से आप मन ला देखात हूँ। तो वीडियो ला कृपया करके पूरा देखा, ठीक है, ओखर फिर मिलत हूँ। आवा, आवा, बैठा, बैठा, आवा, खाना खा, बैठा। ए गा डोकरा, चल बैठ। होता है बस, ये टुरा ना बस मोबाइल बस में बैठना है। हाँ ना, चल, हाँ, हाँ, बैठा, हाँ, बैठ। आजकल के पूरा लइका मन ला दे दे, पूरा बिगड़ गए मोबाइल में, बस मोबाइल में डूबे रहना ही मन। बैठा ना रे। ले वो, हाँ, बैठा था। पता है का? जल्दी बैठ। आओ ना वो। ले टुरा, तो। ए ले गा, तो। ए दाई, मोर वीडियो देख तो, मैं बनात हँव वीडियो ला। दिखा। अरे वाह, मस्त बने बेटा। ए रानी, कुछ तो बोल। नइ बोलँव, जा, कहि देंव ना। कइसे ला, चोंदी वोंदी हस का? मेरे तो एल लग गए, मेरे तो एल लग गए, एल लग गए, मेरे एल लग गए। घर भड़ुआ हो, अइसे वीडियो बनाथा, शरम नइ लगे? डोकरा, एकर मोबाइल पटक देगा, तब चलही। साले टुरा, मोबाइल लगा पे, पटक साले मोबाइल ला। मोर नो हे गा, मोर नो हे। त संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से मैं यही बोलना चाहत हूँ कि ऐसे वीडियो बनाओ जेला पूरा फैमिली के साथ कहीं भी मजा ले सके, कोई ला शर्म से मतलब झुकना मत पड़े। बस यही कहत हूँ। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करा, शेयर करा और सब्सक्राइब करा और अपन छोटे भाई ला घला सपोर्ट करा। तो धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।